हर संगवारी हो, स्वागत है अपन के अपन वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो। हम मन जो है सब बढ़िया हन, कुशल मंगल है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के मैं शुरुआत करता हूँ। और संगवारी हो, ये जय जोहार वाला वीडियो ला मैं नाश्ता पानी सब काम बुता करे के बाद बनात हूँ। आगे अपन ला नाश्ता वास्ता में हमन का करे हन, वो सब नाश्ता में का बने हे, दिखाहूँ। और चौसेला। त संगवारी हो, सुबह के बेरा नाश्ता में चौसेला बनत हे। त संगवारी हो, पूरा वीडियो नहीं दिखा पाऊँ, काबर कि सुबह के बेरा बहुत काम रहिथे ना, झाड़ू पोछा सब काम रहिथे, त खाना वाना दे के तेकर सेती नहीं बना पाए हूँ। इसने छोटे से ले लिया हूँ यहाँ क्लिप। चौसेला बनत हे नाश्ता में, और मैं बाकी एती एती काम ला करत रहे हूँ, तो छोटे से क्लिप बस ले हूँ। त देखा संगवारी हो, हरे तो ये चौसेला, लेकिन दिखत हे पूरी असन। दोपहर के बजत हे, टाइम कितना होत हे? 11:56, यानी कि 12 बजने वाला है, 12 बजने वाला है। और सब काम बुता, झाड़ू पोछा, खाना पीना, सब झन खा पी भी रहे। बस खाना में बस नहीं खाओ, नाश्ता हो गया मोर। त अभी 12 बजे में करूँ काम बुता बचे हे, प्रेस करना हूँ, करूँ कपड़ा मन ला। त एदे अतका सारा कपड़ा मोर उठा हे प्रेस करे के, त इही ला मैं करहूँ, अभी आयरन चलाहूँ। त चलो आयरन चला लेथों कपड़ा ला, फिर बात करबो। देखो, हो गई प्रेस। तो संगवारी हो, अइसने मैं ओकर सबो पैंट, शर्ट, कुर्ता मन ला प्रेस करत रहे हूँ। और मोला प्रेस करे बर नहीं आत रहिसे, इंचे आके सीखे हूँ मैं हा। वहाँ मैं कभू प्रेस नहीं करे रहे हूँ। दादा, पापा मन अपन खुद ला करे, खुद के पैंट शर्ट ल करे, और चाचा मन के चाची मन कर दे, तो मोला नहीं आत रहिसे। थोड़ा थोड़ा देखे रहे हूँ, और यहाँ के बाद सीखे हूँ, सिखाइस मोला, यानी कि त सीख गया मैं हा। त पैंट शर्ट प्रेस करे बर ऐसे ज़्यादा कठिन काम नोहे, सीखे बस लगथे, फिर हो गए सरल। मैं ह ना बस अपन स्कूल ड्रेस बस ला प्रेस करे रहे हूँ, अभी स्कूल ड्रेस बस ला, अउ बाहर पहने कपड़ा लड़की मन के वैसे इतना प्रेस करे के नहीं रहे, ऑफिशियल, ऑफिस वगैरह जात रहे तो बात अलग रथे। हमन तो ऐसे रहेन स्कूल है ना, त घर स्कूल बस ड्रेस बस ला करे हन, अउ वैसे एक आठ कॉटन वगैरह रहे तेला कर देवन, कुर्ती वगैरह ला, अउ वैसे नहीं कर रहे हूँ प्रेस। संगवारी हो, आप मन बताओ, आप मन प्रेस व्रेस करे ला आथे कि नहीं आय संगवारी हो? आप मन ला आत हो तो अच्छा बात है, नहीं आता तो सीख जाहू, जैसे मैं सीख गया वैसने। अउ संगवारी हो, इंस्टा में घलोक हूँ मैं हा, मोर इंस्टा आईडी है @yogutarak, लिंक जो है नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूँ, तो आप मन वहाँ जाके मोला फॉलो भी कर सकते हो। अउ संगवारी हो, वीडियो ला पूरा देखू, सिरात ले देखू, के वीडियो के अंत में जो है करंदा चटनी के रेसिपी घलोक हवय, तो आप मन वीडियो ला पूरा देखू, स्किप झन करहू, अउ वीडियो के पूरा मजा लेवव। तो संगवारी हो गए, एदे मोर कपड़ा है सब आयरन, 1 घंटा लागिस हे, छह ठन बस इतिहा ले, एक, दो, तीन, चार, पाँच, अउ छः, अउ सात। त संगवारी हो, कपड़ा प्रेस करत ले 1 घंटा हो गए। अब मोला लाग गे भूख, अब मैं जात हूँ भात खाहूँ। त संगवारी हो, ये लेवा करंदा के चटनी, करंदा ला हमन धो ले हन। अउ धोए के बाद इसने बीच ले दू चानी काट देबो चाकू के, या फिर चाकू के सहायता से ओकर बीजा ला निकाल लेबो। त इसने सबो ला काट के ओकर बीजा ला निकाल लेथन संगवारी हो। त देखा संगवारी हो, सबो करंदा के बीजा ला निकाल डरे हन दू चानी करके। अउ एक कटोरी करंदा हरे ह। त आवा चलो करंदा चटनी बनाए के शुरुआत करथन। त संगवारी हो, आप मन पीसे वाला अउ चटनी डाले वाला तो बहुत खाए हो, त आज बनाबो भूंजे वाला करौंदा के चटनी। त ओकर लिए हमन मिर्चा ले हन फोरन बर, अउ एती रख दे हन हमन कढ़ाई में तेल डाल दे हन। तेल गरम होही त ओमे डाल देबो जीरा, सरसों अउ मिर्चा के फोरन डाल देबो। अउ आप मन चाहो त प्याज भी डाल सकथो, हमन सिर्फ मिर्चा बर डालत हन सिंपल। प्याज के रही त ज़्यादा दिन तक नहीं रख सकबो, ऐसे करके। अउ खट्टा रहिथे ना चटनी, त ज़्यादा दिन, मतलब, कोई एक दिन में नहीं सिरा सके। त भुंजा जही अच्छा से, त ओकर बाद डाल देबो हमन ए दे करौंदा ला। करौंदा ला डाले के बाद ओला मिला लेबो मिर्चा फोरन संग में। अउ ओला ढक के पका लेबो 1 मिनट। त देखा संगवारी हो, एक ही मिनट में एकर पूरा यह, मतलब, कैसे होके कलर जो है बदल गे पूरा। अब एमा डाल देबो हमन अब नमक अपन स्वाद के अनुसार। नमक डाल के अच्छा से मिला लेबो। अउ थोड़ा चटके चटके असन दिखत होही, त ये करौंदा के दूध रहे ना संगवारी, ओकर सेती ये चटके चटके असन दिखत हे। बाकी चटके नहीं, ऐसे हो गे बस पूरा लटपटाए असन। अउ डालबो एमे संगवारी हो मिर्चा पाउडर, एक कनक हरा मिर्ची डालेन तब घलो अउ पाउडर डालबो, काबर कि ये खट्टा है ना, खट्टा ला सिर्फ तीखा ही दबा सकथे, तब मिर्चा डालत हन दबाए बर। ओकर बाद अच्छा से मिला लेबो, भूंज लेबो। एक बार 2 मिनट में बन जथे संगवारी हो, काबर कि ये करौंदा जो एकदम जल्दी से पक जथे, एकदम जल्दी से चूर जथे। त एहा भूंज लेबो एक कनक। ये देखा संगवारी हो, चम्मच में काटत हन त पूरा कटा जाथे, पूरा पिचक जाथे, त ये पूरा चूर गे हे। त हमर करौंदा के चटनी बन गे संगवारी हो। अतने बार में हमन ला उतार देना है। अब ये देखा, निकाल लेथन कटोरी में, एक कटोरी होइस हे, बन गे हमर करौंदा के चटनी। बन गे इंस्टेंट चटनी, ददा कई खट्टा। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो बस यही तक है। आज के मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू, और अच्छा लगिस तो लाइक करहू, कमेंट करहू और शेयर भी कर दू। और संगवारी हाँ, नवा हो मोर चैनल में तो चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। और बेल आइकन दबाए बर तो बिल्कुल मत भुलाहू, बेल आइकन दबाहू तो मोर वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक पहुँचत रही, नवा नवा वीडियो आप मन ला देखे बर मिलही। त एकर लिए सब्सक्राइब कर लिहू नवा हो चैनल में त। और बस धन्यवाद है, आज के लिए बस अतका ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।